कइसे जी? बोलो। ननकी दाऊ। काय कहत हस जी? एक मन के आगर बजात हे, का बात हे भाई? बोलू। आई? बताओ भाई तुम। एक मन के आगर बजात हे, का बात हे? कइसे करी हो? जाति सगा भरे हे हमर। ओ दिन भकुर्रा दहा गे रहेन त बाजिस हे, आज बाजत हे। समझ गेंव मैं, हाँ। देखे ना बाबू। हाँ। मोर एक ठा छोटे से काम कर देथव का जी? आई? हाँ। एक ठा मोर छोटे से काम कर देतेव का कथंव? काय कहत हव बताओ? धान ह गजिया गे हे बाबू, ओकर बहिनी ल पहुंचाय ल गे हे, 2 दिन हो गे। आई? अउ धान ह बोए के लइक हो घले हे। आई आदमी पता नहीं ददा गे हे उहाँ अमराय ला ओकर बहिनी ला। हमर घर सगा पहुना वही के देखे मैं मर गेंव ददा। ईमान से खेत दहा जाहूं कहत रहेंव। ए दे अझिच्चा रांध कूट के दे हंव अउ सगा मन ला बिदा करे हंव। आई? अउ काली परन दिन के ओकर बहिनी ल पहुंचा गे हे, वो आदमी ह पता नहीं काय करत हे ते। अच्छा। अउ अतके तार कोई सगा पहुना आही बाबू? ते हे कइसे गोठियाथस भौजी? कइसे जी? दुनिया के आदमी मन हर मेहमान भगवान के समान होथे कहिथे। वो तो सही बात हे। त ते हर मेहमान मन के देखे असकटा जावत हस। नहीं बाबू, मेहमान आथे त पहले, अब 6 महीना, साल भर, 2 साल म एक दिन आथे ते समझ आथे। आई? ये तो 3 दिन ह नहीं कटत हे, 2 दिन ह नहीं कटत, रोजेच के पाही पहुना। आई? त अइसने म कइसने असकटाहूं बता? बढ़िया तो रोज के पहुना आवत हे, चिकन चिकन खावत हस अउ चिकचिकावत हस। हाँ, एक दिन आथे त मान लो जाए देसी मुर्गा मार के खवातेन, ये रोज के पाही पहुना वही मा। कहाँ ले पाबो हमन हा? आई? बुड़गी बायलर नहीं खवात हे का? काय बुड़गी बायलर बाबू? अहू पहुना मन ला शरम घलो नहीं लागत हे। कभू कोन कोन गांव के मन आथे बताओ? कहाँ के मन? कभू डाभा के मन आ जाथे, कभू बरोली के मन आ जाथे। ए, कायदपाली के मन तो दिन अउ रात परे हमर घर, वो कोन जाने काय करथे त दादा। आई? अच्छा। अउ ए बाबू, एक दिन के पहुना अउ 2 दिन के पाही। अउ 3 दिन होइस तहाँ? ओकर इज्जत ह जाही। सही बात हे। होथे धन नहीं? सही। अउ ओतके तार दारू मंद मउहा पियत हे बाबू, उहाँ गे होही, अउ मस्त मान लो जाए दारू मंद मउहा व्यवस्था करे होही ओकर घर म। हाँ। आई दारू ल पीस होही, तहाँ लेड़र बेड़र करके सुत गे होही। त काबर ओतेक तार के दारू ला ओला पियावत हस भाई तेहा? मैं अब्बड़ मना करथंव बाबू, लेकिन माने नहीं ओहा। अच्छा। ए ढाबा म काय ढाबा धन काय कहिथे तिहाँ भट्ठी हावे का? अच्छा। आई, काबर ओतेक तार दारू पीथस अइसे कथंव ना? हाँ। त दारू पियई म अब्बड़ फायदा हे रे, ते का जानबे अइसे कथे ले। दारू पियई म कोई फायदा रही गा? दारू पिए म काय फायदा रही जी? हाँ, अब्बड़ फायदा हे कथे बाबू। अच्छा। हाँ, त ले तो बता काय फायदा हे अइसे कहेंव। हाँ। त सुनत रह बतात हंव, दारू पियई म कतका फायदा हे तेला अइसे कहिस। हाँ। जो नर रोज दारू पीता है, सुनत रह पीने वाला मन कोन कोन पीथा ते। जो नर रोज दारू पीता है, वो नर 100 बरस जीता है, कहिस बाबू। दारू पीही तेहर 100 बरस जीही। हाँ। ओइसने कहूँ त जतेक नहीं पिए तहू मन ह पिए के शुरू कर दिही। पिए के शुरू कर दिही, वो तो दारू पिए 100 बरस जीबो कहीं। त नहीं जी। अउ खासकर मई लोगन मन ह तो नहीं पिए। नहीं पिए मन ह, हाँ। ओहू मन पिए के शुरू कर दिही, 100 बरस जीबो कहीं। त दारू पियइया मन ह 40 ले 50 साल नहीं जियत हे दउआ। दारू पीने से लीवर खराब होता है, आदमी जल्दी मर जाता है। जल्दी मर जाता है, हाँ। अउ जेमन के नहीं पिए, तेमन के का हाल चाल हे? हाँ, यहू ला बताइस बाबू। हाँ। अउ रात वो ते मान लो जाए, जो दारू पियत हे, ते तो 100 बरस जियत हे। हाँ। अउ जे दारू नहीं पिए ते ह, त सुन, यहू ला बतात हंव, अइसे कहिस, जो नर रोज पीता नहीं दारू, जो नर रोज पीता नहीं दारू, उसका थोथना होता है उतारू। अच्छा। काकर थोथना ह उतारू हे? तो जतेक नहीं पिए, तेमन के थोथना हर उतारू रहत होही। तभे तो बतात रहिस बाबू, हाँ। भले पीने वाला मन के मुंह खसखस ले हो जाए रथे। हाँ, हाँ, सही बात हे। सुन न भौजी, वइसे नहीं होय। कइसे? आदमी मन ह दारू काबर पीथे जानत हस? काबर पीथे? आदमी मन ल टेंशन हो जाथे, गम हो जाथे ना, हाँ। तो ओही ल मिटाए बर दारू पीथे। दारू पीथे आदमी मन ह, त एला। ओही ल काय कहिथे जानत हस? का कहिथे? दारू वही पीता है, हाँ। दारू वही पीता है जिनके दिलों में गम होता है। गम होता है, हाँ, सही बात है, वो ठीक कहा। लेकिन पीने वालों को पीने का बहाना चाहिए। पीने का बहाना चाहिए। कोई भी प्रकार से सुबह शाम 100 ग्राम मिलना चाहिए। होना चाहिए। हाँ। अब पता नहीं बाबू ह कइसे आवत नहीं हे, काय करत हे, त पता नहीं कइसे आथे धन नहीं आथे त। ए लहू बन के नस नस मा तैं काबर दौड़े रे? ए लहू बन के नस नस मा तैं काबर दौड़े रे? मया मा बांध रे, सुरता मा छांद रे, उड़ गे राजा तैं पंछी बन के रे, उड़ गे राजा तैं पंछी बन के रे। लहू बन के नस नस मा, लहू बन के बॉम्बे रे। मया म बांधी रे, सुरता म छांदी रे, उड़ गे राजा तैं पंछी बन के रे, उड़ गे राजा तैं पंछी बन के रे। धोखा दे हे मोला, तहूँ धोखा पाबे। धोखा दे हे मोला, तहूँ धोखा पाबे। मोर ले मयारू राजा खोजे कहाँ पाबे, मोर ले मयारू राजा खोजे कहाँ पाबे। लहू बन के नस नस मा, ए लहू बन के नस नस मा तैं काबर दौड़े। मया मा बांधे रे, सुरता मा छांदे रे, उड़ गे राजा तैं पंछी बन के रे, उड़ गे राजा तैं पंछी बन के रे। ले, ये घर म कोनो डाहर ले आबे त ये घर के फइका ह बनेच रहिथे। न जाने ये घर म अइसन का चीज हे भाई, जेन ला मनखे ले जाही। कौआ आ जाबे नारी के देखे। नइ सुनस वो? ये दाई। अरे फइका, फइका तो खोल। ये दादा, आगे तो अइसे लागथे वो। पाँव परत हँव। हाँ, खुश रहो, खुश रहो भाई। कइसे? कइसे? कहो, कइसे? कइसे नइ आत रहे हो? धान ह गजिया गे सरी, बनिहार खोज डारेंव, नइ मिलिस हे। त हबो, अब अतेक दिन के बाद में गे हँव। हाँ। अब बेटी बहिनी घर हरे। अब तो मानत हँव। मया प्रेम रुक गे रे भाई। का होगे ते मौत की माँ? ए, का होगे ते मौत की माँ कहिथस? हाँ? ते हा ओती तोर बहिनी ल पहुँचा गे हस, त तोर बड़े बाबू के ओकर बेटा मन आय रिहिस हे, ओ मन ला खवा पिया के मैं खेत डहा जाहूँ कहत रहेंव, एदे ते आय हस। अइसे का? त कइसे तोर घर के सगा पहुना अवई के देखे त मोर दिमाग खराब होगे। त हवो, तोला पता हे ना भाई? कइसे? कि मैं बड़े परिवार के मनखे हरंव। हाँ, बड़े परिवार। अउ जेकर घर म मनखे जादा रहिथे, हाँ। ओकर घर तो पाही पहुना आबेच करही। त फेर अइसने पाही पहुना नइ आय, वो काम बुता के दिन म। भाई, मोर परिवार बढ़ गे हवय, चारों डहन बगरे हवय परिवार के मनखे मन ह। मैं मानत हंव वो। त परिवार ला परिवार के मनखे नइ हे त का पर दुनिया हर आही वो? ओला नइ कहत हंव मैं हा। तोरेच परिवार मन आथे, मोर दाई ददा मन ह मर जातिस, 6 महीना साल भर म घलो एको घांव रात मोर बेटी कइसे करत हे रे, देख के आथन घलो नइ कहय। त हवो, अब तोर ऊपर मया नइ रही, तोर माँ बाप के, तोर भाई मन के मैं काय करहूँ? अच्छा। मैं मना करे हंव का मोला आय बर? मोर ऊपर मया नइ हे? त? अच्छा, मोर ऊपर मया नइ रहितिस, त ओहा 4 साल भर 6 महीना भले आथे, लेकिन मोर आथे त का का चीज लेके आथे? काय लेके आथे, काय लेके आथे? आनी बानी के लेके आथे। अच्छा। हाँ। आनी बानी के? हाँ। अउ वो भी तैं काय खवाथस ओमन ला? चना आलू खवा देथस। हाँ। अउ तोर परिवार आही त, ए दादा, कहाँ ले खोज के लानही देसी मुर्गा, कहाँ ले लानही मछरी? बाबा रे, मोर परिवार के मन आथे त मोला कुकरी से खा खवाथस। तनी? अउ तोर परिवार आथे नून भाजी में खा के जाथे। कब खवाय हे तेला बता तो। अउ वो दिन देसी कुकरी ला कोन काट के खवाइस वो? कति दिन? ओ कति दिन कहिथस? ओ भैया। ओ तिहार के बिहान दिन आय रिहिस ना रोड़ी छोड़ी बर तोर भैया ह। अच्छा। तो? देसी मुर्गा ल मार के खवाय हस? ना, हाँ। अब मैं हा, मोला तीजा म लेके लेवा के ले रहिस हे। तीजा म? हाँ, तीजा म। हाँ, हाँ, हाँ। त 5000 के लुगड़ा दिस, तेला कइसे नइ गोठियावत हस? 5000 के लुगड़ा? हाँ। बाबा रे, माई लोगन रे। कइसे? कई साल के बाद दे रहिस वो? कई साल के बाद दे, लेकिन दे तो रहिस हे ना। 20 साल में एक ठो लुगरा लेके आथे, अउ मइके डहन के गाथा गात हस। भाई के। अब ते ह यहाँ महीना गनिया साड़ी बदलत हस, तेकर काय? महिला, त ओतका कन मेहनत तो घलो करत हन, महीना गनिया बदलत हन त का? हाँ वो। आई? ये घर हर तोर हे रे। हाँ। ये घर के मालकिन तैं हरस। हाँ। ते संपत्ति तोर हवय भाई। ते जइसने उड़ा ला, चाहे ते लुगरा म ले, चाहे साड़ी ले। चल जाबो खेत डहा, चल, वो ट्रैक्टर वाला के। अरे, अभीचे जाबे, अभी गाँव ले आत हँव मैं, अभी काम म लेबे। 12 बज गे कहिथस? 12 बज गे, सुन ना। त दूसर अब्बड़ अकन मोला भूख लागत हे भाई। भूख लागत हे? त? त रास्ता म आए हा, त नाश्ता पानी कर ले रहिते, वो आए रहिते। अरे, वो तेलहा तेलहा ला कोन खाही वो? आई? तेलहा तेलहा ला कोन खाही होटल म? अच्छा। अइसने कर ना। कइसे? समय देखत हँव, 12 बज गे। अब भूख लागत हे। तो आज कुकरी साग खाथन का? कुकरी साग? हाँ। देसी वाला वो। नहीं, वो तो उहाँ गे रहे त तोला कुकरा उकरा नइ खवाइस। वो बाला ला मार रहे। बायलर मजा ही नहीं आवे। तो देसी वाला लाहूँ का? देसी वाला कर। सही बात हे, वो तो हम कहाथन ते हा, काबर बता? अब मन भर के खाबो ना भाई, दुई के दू हावन त। सगा पहुना वही के देखे, रोज आलू चना अउ कुकरी साग नहीं पूरे घलो। तब? तेकर ले ना आज देसी बनाबो कथस। हाँ। हाँ, त जा, तोरे मन ह गड़े गे हे, हाँ। त एक आध किलो ले आनबे जा। 1 किलो में का होही रे भाई? एक तो कोन काल में खाबे साला, 1 किलो कहिथस। त के किलो ल खाबे? कम से कम 3 किलो। 3 किलो? ता? ये दादा। 1 किलो तैं, 1 किलो मैं, अउ 1 किलो के चखना। कोई चखना? ए दा, ते बड़े बड़े वो। ते दारू मद मउहा पीबे, त मैं नहीं रांध कूद के देवां। अरे नहीं पियों, नहीं पियों भाई। हाँ। ते काबर चिंता करथस? हाँ, त जा। जा ले आनबे, जा जी, मन तन के रांध हूँ, ऐसे? ईमान से। अरे, मोला पता हे भाई, ते बहुत अच्छा रांधथस ते, हाँ। त नहीं? त जी। आई? त इसने भोगात हे तोर हाथ खा खा के। अच्छा। तो? जा ले आनबे, जा, 1 किलो लानबे लेकिन, हाँ? 1 किलो? हाँ, 2 किलो ले आनबे, जा। अब दारू वारू मत पीबे भाई, ते जान के अच्छा मजा के खाबो। अरे, ते जइसने कहबे वइसने होही भाई। हाँ, चल, ले जा। अभी त सगा पहुना तो। तोर घर में अषाढ़ सावन मांगे हो पुसवो। कैसे? तोर घर में अषाढ़ सावन मांगे हो पुसवो। तोर रेंगना दौड़ना हर मन मोहनी। ये दाई। तोरी मया म घुसवो। तोर रेंगना दौड़ना हर मन मोहनी। तोरी मया म घुसवो। बर तैं अषाढ़ सावन मांग पूस रे। मोर बर तैं अषाढ़ सावन मांग पूस रे। तोर रेंगना बोलना है मन मोहना। तोर मया म खुश रे। तोर रेंगना बोलना है मन मोहना। तोर मया म खुश रे। खवा जाथे दू रोटी अगरिहा तोर मया के मारे, तोर मया के गरम मसाला रांधे भुंज बघारे। ये खवा जाथे दू रोटी अगरिहा तोर मया के मारे, तोर मया के गरम मसाला रांधे भुंज बघारे। तोर बर बरसत पानी मैं तोर बर धूप वो। तोर बर बरसत पानी मैं तोर बर धूप वो। तोर रेंगना गड़ना हर मन मोहनी, तोर मया म खुश वो। तोर रेंगना गड़ना हर मन मोहनी, तोर मया म खुश वो। तोर रेंगना गड़ना हर मन मोहनी, तोर मया म खुश वो। तोर रेंगना गड़ना हर मन मोहनी, तोर मया म खुश वो। ए, देखे, मैं नहा के आत हूँ, भैया घर में रबे कहे हों, ते फेर कहाँ चल दिस कस लागथे? हमर भैया ल देखे हो का वो? तुहरे घर तो जाथे रोज दिन। भारी। ए भैया। का हो गयो? मोर भैया ल देखेस का गा? हाँ। कति गिस हे? स्कूल डहर जात रहिस हे, सरस्वती पूजा देखे गे। सरस्वती पूजा देखे गे हे? हाँ। मैं नहा के आत हूँ, भैया घर में रबे कहे हों। हाँ। त फेर छुछुवाय चल दिस गा। त स्कूल तरफ तो जात रहिस हो। ओ सरस्वती पूजा देखे के बहाना ना, ओकर संगवारी मन सनो गे होही। देख, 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 कहाँ गए हे तेमा? एला ना, हाँ। खोज के लाने से लागही गा। हाँ। दिन दिन बिगड़ते जात हे। त काबर ते खोजत हस नोनी ओला? ओला? तोर भैया ला? घर में गा, काली के बाड़ी बछरू चरे बर गे रहिस हे। हाँ। अभी ले नइ आहे। ए। त ओनहारी मन तो सफा चर दिही वो। त गा, ओकरे सेती डर्रात रथों गा, काकरो बारी बखरी में जाके, काकरो साग भाजी ल चर दिही, त मोला गारी नइ दिही गा? हाँ, नइ गारी दिही। त देख, देख, भैया, खोज के आहूँ गा। हाँ, जा, जा। परदेसिया होगे रे। राजा, बने ला मिला के अनबोलना होगे। परदेसिया होगे रे राजा, बने ला मिला के अनबोलना होगे। परदेसिया होगे रे राजा, बने ला मिला के अनबोलना होगे। कइसे मैं बतावंव बइहा मोरे मन के बात ला, कइसे मैं बतावंव बइहा मोरे दिल के बात ला। कइसे मैं बतावंव बइहा मोरे मन के बात ला, कइसे मैं बतावंव राजा मोरे दिल के बात ला, कइसे मैं बतावंव बइहा मोरे दिल के बात ला। अनबोलना होगे रे राजा, बने ला मिला के अनबोलना होगे। परदेसिया होगे रे राजा, बने ला मिला के अनबोलना होगे। परदेसिया होगे रे राजा, बने ला मिला के अन। नहीं हो दे मोर भैया, एकरे संग तो जाथे। ये तो कहाँ गे हे गा मोर भैया? हाँ। ए विजय, हाँ, हमन नोनी ला का? तोहर नोनी तो तोला अब्बड़ खोजत हे गा। मोला गा? तोहर बुड़गी बछरू गंवाए हे पर। कहाँ? इधर गिस होही कथों, झुन्ना उन्ना म थोना झुलत होही। उधर झुन्ना नहीं, देखा मत। एकर लेड़गा चल तो। कहाँ गे वो? हैं? कहाँ गे? ए! ए भैया! ये दई। ओए! वो कहाँ धुंगिया हे गा? का? ये दई, बीड़ी पीथस गा? नहीं। अई तो कहाँ धुंगिया हे? मैं कहाँ पे हूँ? ये दई। कइसे करथस गा? ओए! काय? कइसे मारथे गा? काय? कहाँ गे रहे? मैं हा? हाँ? तालाब। तालाब गे रहे? हाँ। काय करे बर गे हे? ये कइसे करथे कथों गा? ओ दे तो कर। तोर मुँह नी जाए? हाँ? मुँह नी जाए? नहीं। नहीं थू करा। अब जाही वो। ओहो। जार तो जाहूँ गा। कहाँ घूमत हस? ते कहाँ घूमत हस? वाह, वाह, मैं खेत डहर गे रहे। खेत डहर गे रहे? हाँ। ना तो तोर घर परिवार के संसो रथे नहीं गा? वाह, का घर परिवार के संसो करों मैं, हाँ वो? का घर परिवार? घर के संभाल से, घर से संभालत हस। नून, साग, तेल, हरदी सब ते जानत हस। काली के बाड़ी बछरू नी आहे। बाड़ी बछरू नी आहे? नी आहे। वाह, त कब ले नी आथे? ओहा, काली सांझ कन के नी आहे। काली सांझ के? त? त नी बताते रे। नी बताते, जा ना, तोर संगवारी में सन। ए दे कर सन, ए दे दे। वाह। ए हा घर में हे, अउ ते छुछुआ। काली के नी आहे, तो काली मोला बता रे, त मैं सब खोज के ले लानते। अब अभी बतात हस। अभी बतात हस, जा ना छुछुआत रहे, जा लानबे खोज के। अब गांव में रहती तो आ जाती। पूरा तो ममा घर तो नहीं गिस होही? हाँ, उच ला सोचत रहे होगा। हाँ, तो वहीं के तो चीज है वहाँ। त उंचे गे होही। त ममा घर जा। हाँ, जा लानबे। अब वहाँ रही तो ले लानहूँ। हाँ। ठीक है, अब देख घर में रबे। ओ भैया कहात रहिस हे। कोन हर? काकर बारी में खुसर गे रहिस कहात रहिस। कहाँ? काकर बारी में पेल दे रहिस कहात रहिस। बारी में? हाँ। तो वो मन खेत दिन होही उधार। हाँ, उधार खेत दिस होही गा। मैं आना जात हूँ ममा घर। हाँ। हाँ? हाँ। हाँ, देख घर दरवाजा बंद करके रखबे। हाँ, ले ठीक है, जल्दी आबे अउ। अउ शाम होही त मैं सांझ होही त नी आबे। वाह। भलवा निकलथे रद्दा में। हाँ, हाँ, मैं रुक जाहूँ। हाँ, ले जा। हाँ, ले ठीक है भाई, नहीं जात हूँ। जिंदगी इम्तिहान लेती है। इम्तिहान लेती है। मिल जलो की जान, मिल जलो की जान, मिल जलो की जान लेती है। जिंदगी इम्तिहान लेती है। कैसे वो, तोर खाना बन गे? आई? खाना बन गे? आगे नहा के वो? हाँ, आगे, आगे भाई। चल, चल, बैठ, चल, बैठ। चल, लगा, लगा। बन गे, वही अब्बड़ भूख लागत हे भाई। एक नंबर बने हे गौ। सुन तो। हाँ। आन तो गिलास ला वो। कैसे करबे? ये देखे? हाथ धोहूँ। अउ दारू एती नहीं पिया कहत रहे ता? एक कन तो हवय। एक कन हवय करत हे। हाँ, वो देसी कुकरी बने हे, त ओकर झोला नहीं आनबे का? तो अभी बिरानी गलत समझे। अल धर। नहीं पीबे त तो मर जाबे, तैसे लागथे। तय का जानबे वो एकर बारे में? दरवाजा लगा दूंगा। कोन आही वो, रहन दे। बोल शंकर भगवान की जय। ये दादा, अउ का सीसी वाला हे का वो? ना, हाँ, झिल्ली वाला हे। देखत हे आँखी भर भर सीसी वाला हे, त पूछन जात। अबड़े अकन मत पियो, तहन दारू पीबे। नहीं पियो वो, अपने नशा ज्यादा होही, तहन खा नहीं सकबे। तोड़ कुन तो। ले जल्दी कन पी, चल, चल। महूँ ल भूख लागत हे, मांस बिहना ले कहीं खाए नहीं। पानी ला मिलाए बर भुला गेंव रे बेटा, रटरटा गे। चल लगा, लगा, लगा। ईमान से। तरवा ला पहले देना वो। आई? तरवा, तरवा ला। तरवा ला देख कइसे देख। चखना बना। ए बाबा, मन कलेजी ला के तेल में छान देस का वो। ता ये देख। अउ घर में हे कि नहीं, ये समझ नहीं आत हे। चल, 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 दे, दे। हैं? जल्दी कन खा। दे ना ता। भूख लागत हे गौ। ये दे दो। तो खाओ। हे मामा! कोन रे? घर में हो जी? 12 बजे कते? ए मामा! ए, तोपो रे, तोपो रे। ए मामा! तोपो रे, तोपो रे। घर में नहीं हे जी? सुन, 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 सुन। कहाँ गे साले मन, कोनो सुनत नहीं हे मन ह। अगर कोई पूछही, तो घर में नहीं हे कबे। ए मामा! कोन गा? हाँ, घर में हे। घर में हो वो? गुदरा, गुदरा, दरवाजा खोलत हँव। हाँ, खोलो, खोलो। ठीक जुखार मारे रहे साले। ए, मामी। भांचा। हाँ। बने, बने भांचा। हाँ, बने, बने। पाँव परत हँव जी। हाँ, खुश रहो। बने, बने। हाँ, तुमन बने, बने। हाँ, बने हन भांचा। हाँ, हाँ, ये बने। दाई, कैसे कति राज के राजा मर गे भांचा? फुलझर राज के। या? वइसने नहीं कहत हँव। हाँ। कैसे आए हो? रेंगत, रेंगत। ये दादा। अब रेंगत तो आत हँव वो। वइसने नहीं कहत हँव। हाँ। का काम में आए हा, अइसे कहत हँव जी। काम अइसे मामी, हाँ। अब काम पड़े ले आए लागथे। बने ता, हाँ। भांची मन बने तो हावे हाँ, ना? बने हे, बने हे। कैसे, कैसे अब्बड़ दिन में सुरता करे लइका? हाँ, कैसे करहूँ? ईमान से। जाग के सुते हन त सुरता करे हन। आई? त कैसे, कैसे आए हा? तुम्हर घर ले लेगे रहेन बाड़ी बछरू। हाँ। कबरू। हाँ, वो कबरी हा। हाँ, वो साला 2 दिन होगे घर में आत नहीं हे। नहीं आत हे? हाँ, अब वो काली बताए हे नोनी ह मोला। आई, हैं? त वो कहाँ ले जाही भांचा? हाँ। इसी त मैं बोरिंग ले पानी गिरे हँव ना, हाँ। वो जगह चरत हे वो। त मैं देखे हँव, ये दादा, ये बछरू ह कब के आगे हे, अइसे कहिके ना, हाँ। मैं मने मन में गोठिया सोचत आवत रहे हँव। हाँ। इसी त देखे हँव, बोरिंग जगह हवे वो। बोरिंग में? त आगे हे भांचा, बोरिंग जगह हवे वो। तुम देखे हो इसे? हाँ, अभी जब पानी लेके आए हँव त गे हँव ना, हाँ। इसी त देख के आए हँव गौ, उस जगह चरत हे। कोई डहर रेंग दिही भांचा, जा तें ले ला। ममा कहाँ हे? तोर ममा खेत डहर गे हे, रबी फसल धान बोआए नहीं भांचा। ओहो। हाँ, उधर मछरी मारत काय, मछरी नानी। अइसे का? हाँ, तालाब में मछरी मारत हे। हो। तो बोरिंग जगह चरत रहिसे? हाँ, बोरिंग जगह चरत हे भांचा, तें जल्दी जा। आत हँव। जल्दी जा, जल्दी जा, गौ। अंते रेंग दिही तहन मरन हो जाही। हाँ, सही बात हे। जा, जा, जल्दी जा, जल्दी जा। तो का बोलत कि तार के ढकल थक वो? मैं जात हँव, तें नहीं आव काय? कोई डहर रेंग दिही त मान लो जाए, लइका आदमी खोज खोज के परेशान हो जाबे। हाँ, मैं देख के आत हँव। हाँ, जल्दी जा भांचा, जा। या, या, या। हले आत हँव। कोन आगे भाई, काकर जगह हे बात करत हे? माँ कसम भूख। कोन आहे जानत हस? मोला पूछथे कोन आहे का? भांचा हे वो, भांचा, छोटे भांचा हे। भांचा हे? त ओ बाड़ी बछरू हमर घर ले रहिसे ना। हाँ, हाँ। ओ हा कति डहर रेंग दे। त ओला मैं लबारी, हाँ, ओला लबारी मारे, हाँ, बोरिंग जगह बीच से पानी गिरे हँव भांचा। त देखे हँव मैं, हाँ, वो जगह हवे, जा ले लान, अइसे कहिके ना, ओला खेदे हँव। ले चल, चल, लेके आ, लेके आ। चल, जल्दी चल, बैठ। लेके आ, करत हस। तें नहीं खाबे त नहीं खाबे, मैं इसे मारबे। ले, देख ले, उतर के करत हे, ले वो खा जल्दी कर। यहाँ कहाँ बोरिंग में हावे गा? ये बोरिंग में कोनो का चरत नहीं ना कहीं। ले जल्दी खा, हबर, हबर खा ले। सोच थक दिस बोरिंग में हावे कह के। दाल ला घलो एक नंबर। शांत हुए इकट्ठा साले ला। ए मामी! मरीज के। मामी! तो रे, तो रे। ए मामी! कहा तो मारा नहीं। हबर हबर कैसे खाबे? कहाँ ले बोरिंग में हावे वो? आई? ए मामी! ये दादा। वाह, वहाँ कहाँ बोरिंग में है मामी? बोरिंग जगह नहीं है? नहीं है। ये दादा, ये दाई। तब देख डाले में है नहीं है। ये दाई कोनो रेंग। हाँ, मैं जान डारे भांचा। हाँ। वो हाँ, दइहान दहा बहरा के ऊपर में दइहान हावे। हाँ। वो जगह ऐसे, ऐसे मुँह करके चरत रहिस सुधा। हाँ। तो चरत चरत मान लो जाए दइहान दहा चल दिस होही ता। दइहान तरफ हाँ, अउ गरवा ला राउत हऊ जगह ठोंकथे। हाँ। आई, मान लो जाए दइहान में गरवा बरदी मेसर गे तहाँ हाँ, बरदी मेझर जही ना। हाँ, त बिल्कुल ते हा ओला धरे नहीं सकस तहाँ। ते एक बात हे। कैसे? चाहा चाही नहीं बनाए के? आई? चाहा चाही। चाहा चाही, चाहा ला कहिथस गा? मैं बना देहां तो रात ले, ते जा तो कोई डहर रेंग दिही भांचा। मान के मैं तोर पाँव परत हूँ, जा ते। बरदी मेंझर जही तो खोज खोज के परेशान हो जाबे गा। ते तो जा। हैं? ते जा कहत हँव या, या। ले, ए मामी, हैं? अब गाँव में तो रही। गाँव में रही, मैं मानत हूँ भांचा। वो रौता गरवा गोलियाही तहाँ खोजहूँ ओला मैं। ए भांचा, लइका आदमी हस, दू दिन होगे खोजत हँव कहत हस। हाँ। आई, तो ओला अउ कोई डहर रेंग दिही तो परेशान नहीं हो जाबे। ते कह ले जा भांचा, जा जल्दी कर, जा, जा दादा, जा, जा। वो दइहान डहर मुँह कर, बाहर से नान में होही। जा दादा, तोर पाँव परत हँव मैं। तो कम से कम पानी एक लोटिया तो देवो। ए, पानी, चाय वा पानी सब, खाना पीना सब देहां भांचा। वो बछरू ले ना, हमर घर में बांध दे रहिबे। हाँ। तेकर बाद में खाना पीना खाबे आराम से। हाँ, हाँ। है नहीं? हाँ। अब मान लो जाए तोर जावत ले कोई डहर रेंग दिही त, हाँ। अउ परेशान होबे धन नहीं। हाँ, हाँ। है, ते कबीलदार भांचा अस। हाँ। तोला थोड़े ठगहूँ मोर दादा। है? हाँ, बने कहत हस। ठीक है? हाँ। हाँ, ले जा, जा भांचा, जा, जा, जा। तो मैं तो जात हँव, ते काबर ओते सकल थते हवो? नहीं, जल्दी जा ही कहत हँव गा। हाँ, ले जात हँव। हाँ, जा मोर बेटा, जा, जा, जा। ए। जा भांचा, जा। देख मामी। आई? का होगे? चाहा चाही बना दे। हाँ, हाँ, ते आबे त तोला चाय पानी, नाश्ता पानी सब। मैं घर में पानी तक नहीं पिए हँव मामी। हाँ, अउ ममा घर जात हँव, वहाँ खाना पीना सब। ओकरे पाय के तो महूँ सोचत हँव, लइका ह खोज खोज के पूरा परेशान होगे रे। अउ अंते डहर रेंग दिही त अउ परेशान हो जाही के, जा, जा, जा। या, या। चल। ए वो। कहाँ बरदी में जाही वहाँ? तोला खाना हे धनी? ते खा जा। कहाँ वो? ओ नहीं हे बच्ची। खाना पीना ले इंसान हर धीरे धीरे खाथे। हाँ, धीरे धीरे। नहीं, हबर हबर खाही। ओ, ओकर हाथ ले खावा दा, खा डारे रहिबे ता। चलते अभी के लाई। सिराज, हाँ, मत पी, चल खा। महूँ ल भूख लागत हे वो, जल्दी कन खाहूँ। ना, ना, बैठ के इकट्ठा खाबो। हाँ। एक संघरा। एक संघरा। कैसे खाबो? मैं तोला खवा देहूँ, ते मोला खवा देबे। जल्दी कन खा, चल। दार, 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 दार। ए मामी! तोर आगे तैसे लागत हे दादा। मामी! तो पर, तो पर। वहाँ कहाँ बरदी में हे वो? साला दिमाग खराब करके रख दे। चल ते जा अभी। अजी ते जा, मैं नहीं जाऊँ भाई। ए मामी! मोर शिकार साकी से होते। मामी वो! भांचा! ए मामा! पाँव परत हँव। हाँ, बढ़िया करत हस। कैसे जी? कहाँ रहे जी? मैं खेत डहर गे रहेंव जी। खेत डहर गे रहे? हाँ, हाँ, हाँ। हाँ। अब कैसे भांचा? अब्बड़, अब्बड़ दिन में आथव जी। कबीलदार भांचा हो, एके जी हरव। हाँ। घेरी बेरी आना चाहिए भांचा, अच्छा नहीं लगे। वाह, अब कैसे घेरी बेरी आबे जी? पहुना सगा एक दिन, अब हाँ जी। महीना दिन चार। ममा घर ला नहीं आते जी। वाह, ममा घर ला आतेंव जी, ओकरे बर तो तुम्हर घर आए हँव जी। कैसे? वो तुम्हर घर लेगे रहेन बाड़ी बछरू। हाँ, हाँ, हाँ। वो साले दू दिन होगे आत नहीं हे घर में। हाँ, अब बिच्चे बतात रहिस तुम्हर मामी ह। हाँ, वो भी बताइस तो बोरिंग जगह हे कहीं। ओला पहले खबर नहीं करता बोरिंग जगह नहीं देखे। नहीं मिले। अब बरदी में होही के। या। कैसे? वहाँ कहाँ ले हे मामी? आई नहीं भेंटा? नहीं हे। ये दादा, कति चल दिस होही। भाई के भांचा, हाँ। ओहा बरदी में मेंझर के ना, राउत मा, राउत हा गरवा ल, मतलब रेंगइस होही ना। हाँ। ओकरे संग मा चल दिस होही भांचा ओहा। हाँ, चल दिस होही। है नहीं? हाँ, हाँ, हाँ। त कैसे करबे त? सांझ होगे भांचा। ओहो। है? सांझ हो संझा के बेरा हे, हाँ। संझा बेरा होगे। हाँ। अब हो सके घर चल दे होही त। हाँ, सही बात होय भांचा। हाँ। तोर ममा सही कहत हे। हाँ, हाँ। आई, संझा कन के बेरा हे। हाँ। किंदर बुल के चर बुल के ओहा घर म चल दिस होही भांचा। चल दिस होही। हाँ, हाँ, त चल दिस होही ते जा। हाँ, त ठीक हे, घर गिस होही त नोनी हमर बहिनी ह बांधही ओला। बांधही। वो भांची ह बांधही। हाँ। अउ वो लइका आदमी ह, नहीं सके बांधे गा। वाह, कैसे नहीं बांधही वो? आई? अपन घर के चीज ला। नहीं बांधे भांचा, ते जा तो किंदर बुल के चल दिस होही घर मा, ओहा ते बांध छोड़ देबे। हाँ। भांची ह देख तो मार मरी दिही गरवा गाय, आई? त लइका आदमी ले तो खून खून आदि ता। तो कैसे कहत हस ते? नहीं, कैसे नहीं कहत हँव, जा घर मा बांधबे कहत हँव गा, सांझ के बेरा आ गया होही। मैं अभी घर जाहाँ। आई? त ए बाबा। ए, तीन सांझ के जी। तो काय विचार करे हो? रुके के विचार में हो? ए, त कैसे मैं रात के मैं घर जाहाँ अभी। ए, ए बाबा। वाह, चल, चल। राता भोग जाता। जवान लइका घर में हवे, नोनी ह, एके जी हे भांची पीला ह। हाँ। अउ तैं छोड़ के आए हस, अउ तैं यहाँ रुकबे, अउ लइका नइ डराय घर मा। वो का नइ डराय, मैं कहि के आए हँव। कैसे के हो? वो शाम हो जाही तो मैं नइ आँव कहे हँव। ए भांचा। ई जंगल रास्ता साला भलुआ चबाय बर जाबे ते ना। मत गोठिया गा। काबर? हमर गाँव मा ऐसे नइ आए होही, जानत हस? हाँ। आई? ए दे खोरापाली, ए दे, ए गाँव मा। हाँ। आई? हाँ। कोरोना काल जब ले शुरू होइस ना, हाँ। त हमर गाँव मा सगा पहुना आथे, ते मन रात के नइ रुके, रतिया नइ रुके, जाने? रात के नइ रुके? हाँ, रतिया नइ रुके। अउ अगर रात रुके हे कहिके जान डारही गाँव वाला मन, त हमन ला डांट जुर्माना कर दिही। त एक बात कर मामी, मोला कोनो चीज नइ देखे के। अतकी बड़े गाँव म तोला कोई देखे भांचा? नइ देखे के। बाबा रे, गाँव के मनखे। कोनो नइ देखे मामे, मामा, मैं नइ सकूँ जाए। उठो, उठो, चलो। या, मैं नइ जांव जे दे। या, कइसे करथस भांचा? ये रात के जहाँ वो। ते हमला डांट जुर्मा न करवाबे का? नहीं करवांव। मैं चुपे चुप रहूं मैं। हाँ, चुप, चुप, चुप। हाँ, वो। नहीं सकाय। अभी रात के जाबे साले भलुवा चबाए बर। अब सही बात हे, वो भांचा भचरा हे। अब दिन सांझ होले त कहाँ भेजबे रे भाई? त वो भेज देबे त पाप करे। ये फबत हे का? मामा घर में आए ना, वो साले, ये सांझ के ते घर जा कही। सुतन दे, वो रात भर के बात तो हे। एक काम कर। हाँ। ए हा लइका आदमी हे, बछवा ल, दू-तीन दिन ले घूमे घूमे। घूमे हे, बछरू ल खोज खोज के। आई, वो तो पुट ले सुत भुलाही वो। लइका आदमी हे ना भाई। लइका आदमी। 12 बजे रात हे, तहन मैं तोला जगा दूं। पक्का? ईमान से पक्का जगा दूं। तन मन धन दे के खाबे। तन मन के खाबे ते, हाँ, वो पेट भर खा लेबे। पोट, पोट ले। हाँ। कति डहर सुतबे हो? मैं हाँ। हाँ? मैं ये डहर रहूं। ई डहर रहबे? हाँ, हाँ। मैं तो जगाहूं तोला, गैस में गरम करहूं सब्जी ला, तहन अइसे जो गोड़ झिकहूं, तहन ना ते समझ जाबे। मोला जगावा। चिंता झन करता हे। खाना खा खाई के सुत। आई, कइसे कहात हे भांचा? हैं? कइसे? हाँ, का कइसे? ले रहे रहा भांचा, कबीलदार भांचा। हाँ। तुमन कौन काल में आए हा? हाँ। आई, त तुमन ला हमन लबारी थोरे मारबो। हाँ, कि हाँ। खेदबो थोरे। हाँ। थोरे खेदे। हाँ, वही ला तो कहात हों मामी। हाँ, अउ रात के मैं तो अभी घर जा थोड़ी जाहूँ वो। हाँ, वही कहात हों महूँ भांचा। हाँ। भांचा भचरा हो, तुम्हर चरण ला धो के पीबो त हमर जीव के तरंत हो जाही। हाँ, हाँ। है नहीं? हाँ, हाँ। हाँ, ले चल, चल, हाँ। ठीक हे भांचा, रहे रहा। हाँ। ए, रहे रहा। बिछा, बिछा, कति जगह बिछाओं? ई जगह बिछा। हैं? कइसे करत हे गा? वाह, हाई में बइठ के खाबो न। हाँ ले, ये तो हाथ करना मामा। हाँ ले। ए मामी, ले लानो। का लानो? या, तेला कइसे बिछाए हस? ए हा, एमे सुतना हे जी। सुतना हे, जा, सुते बर हे। सुतबो? हाँ। अब कहाँ जाबे रात के? अब खाना पीना? ये हे बाबा। ये दाई, खाना का तो भांचा? हाँ? 4 दिन होगे हमर घर अंधना नहीं चढ़े। 4 दिन होगे अंधना नहीं चढ़े हमर घर। 4 दिन होगे अंधना नहीं चढ़े? हाँ। तो ओकर मन के चढ़ही, चढ़ाए ना। काला चढ़ाही? घर में अड़िया रहिथे तो चढ़ाही, कहीं नहीं हे। दार चाउर कहीं नहीं हे भांचा। ओहो। पट पट लांघन भूखन मरत हन हमन। हाँ, हाँ। आई? त मान लो जाए, हमन ह खातेन त तुहू मन ल खवातेन। हाँ, हाँ, आई? हाँ। हमन खुद नहीं खावत हन त तुहू ल कहाँ ले देबो? आई? त इसने सुतबो? इसने सुते बर हे भांचा, कहाँ जाहू? इसने सुते बर हे, कहाँ जाबो अभी रात के? अउ जादा मत गोठियाव, बातचीत जादा करहा, आरा परोस के मन सुन डारही, त हमर घर ला डांड़ जुर्माना कर दिही भांचा। ले सुत, ले, ले, बइठ। या, रात ला सुत जाबो मैं। ले। चल। ले भांचा, अब्बड़ रतिहा होगे, सुत जा। या तो सुतन दे ना वो। एला तो छोड़ गा बाबा गा। बाबा रे, लाख रुपया के चीज हे त इसने। ले, ले भांचा, सुत, सुत, सुत दादा, सुत। त ई भूख पेट में कइसे सुतबो वो? त का करबे भांचा, हमन खुद नहीं खावत हन, तोला कहाँ ले देबो? आई, हमन खातेन त तुहू मन ल खवातेन। हमर किस्मत का मैं किस्मत? साले मामा घर में खाना ला खाहूं रे, के घर में नहीं खाए हूं। या, ए भांचा, रही तब तो खवाबो तुमन ला जी। ले, ले तो जादा बेर सुत, सुत, सुत। सुत, या, या। सुत न का बाबा गा। हाँ, अउ तुमन हा? महूं सुतहूं जी। हाँ, सुत। हाँ, हवो। आई? अन कंबल लान। आवन, लावत हन, लावत हन। हाँ। कइसे भला नींद ह परही गा? अरे, भांचा साला, भूख मा सब, सब करत हे देह का। भांचा भचरा हे, थक गे हे। ले, ले ना तहूं सुत। ले ना वो। ए, ते काबर ओढ़ात हस वो? हैं? ए भांचा, मच्छर ह चाबही त मलेरिया हो जाही दादा, एक तो पइसा कौड़ी घलो नहीं हे। मलेरिया होही? त? ए, हाँ। ओढ़ना हे भांचा, मच्छर हे बड़े बड़े। बड़ा मरन होगे साले ह। बड़े बड़े मच्छर हे जी। खाना पीना कुछु नहीं। खाना पीना बाबा। रही तब तो देबो तुमन ला जी। हाँ जी। हरिओम। मामा। हाँ भांचा। एक शहर में एक ठन राजा रहिस मामा। तोर बाप। दिमाग खराब हो। हाँ जी, नींद नहीं पड़त तो कहानी। 12 बजे रात में कहानी कहाना कहि के आधा रात नहीं जागबो का जी। मैं नानचुक लइका हूँ। मोला कथा सुनाबे ते। बाबा रे, एक शहर में राजा रहिस। नींद नहीं पड़त तो कइसे करबो? चुपचाप सुत तो बात हे। दिमाग खराब होगे। सुत। अइसने कोन सुतबे का? साला नींद नहीं परत हे। नमो गुरु, नमो गुरु, नमो नारायण, कृष्ण गुरु, अचे केते गुरु, भक्त डाक। दिमाग खराब होगे। टाटी टाक। साला, हमर गांव में 12 बजे सतगुरिया गाथन। ए, मोर गाय दादा। 12 बजे रात के सतगुरिया गात हे जगह। बाबा, तोर आवाज ह सुंदर हे। हाँ जी, चुपे चुप कइसे कस लगे सुनबे जी? नींद हर परही ता। ते मोला जुर्माना करो भांचा। मनखे सुन डारही तोर आवाज ला त मोला मरे मरे 5000 पटाए बर लग जाही पैसा अभीच। हाँ। सूत के बगा, अउ तोर भागवत ला रहन दे, काली बिहने सुनाबे। मर जाबे गा ईमान से, अइसने हमर मन ला हम जानथन। ओती मोर कुकरी शिकार कइसे होत होही। अब बेटा 12 घलो जल्दी नइ बजत हे। अबे सुतत नइ हे। सूत जा। भांचा, ए भांचा। लइका आदमी कतक बेर ला चेते रही। कुकरी शिकार, अभी तोर बुता बना रे। ए बाबा। ला खटरा, ला खटरा, खटर, खटर। कहाँ जात हस ममा? कहाँ जात रहे जी? ए बाबा। हैं? ए, भांचा तुमन चेत गव जी? हाँ, कहाँ जात रहे? कोला डहन जात रहे बाबा। कोला डहन जात रहे? हव, हव। काबर? या कतको लागथे नहीं जी। का लागथे? त मोला नहीं जगाते जी। ए भांचा। हैं? तुमन ला जगाहूँ कहत रहे हों। हाँ। तुम्हर नाक बाजिस घटर घटर बज रही। हाँ। मैं कहे लइका आदमी थके मांदे हे। हो, हो। सुते हवय कहे जी। हाँ। ओकर पाय के तुमन ला नहीं उठाय के। हाँ। चलो, चलो, सुता, सुता, भांचा सुता। सुत। बाबा रे। सुत। ए दादा। बेटा, मामा ते भागथस, कहाँ भागबे? नहीं भागों का पापा का? सुतहूँ। हई, 12 बज गे, रात ह सुत गे होही तइसे लागत हे। उठ ना खाबे ओ, उठ ना खाबे ओ, ये दई, उठ ना खाबे तिया। ये दाई, ये आदमी का करके आवत हे कहिथे? आगे वो। भांचा सुतत हे। उंडल उंडल के सुतत। तोला तो मैं पहिली च ले कहे हंव वो। लइका आदमी हे, थक गे होही। उंडल उंडल के सुतही कहिके। देवा वो। देव। ईमान से मन तन दे के रांधे हों, ईमान से एक नंबर मिठात होही। सुक्खा बनाए हों। अउ देवा वो। ये दाई, कते कन ला खाबे ते हव वो। ये दादा, बने मिठात हे। नून ह चुट ले लगिस हे वो। अउ मिर्चा बने हे ना? अई, अंधियार लागत हे, लाइट ला बारो। हाँ, भांचा ल जाग जाही कहिथस। हाँ, सही बात हे वो लेखा। अउ भात देवा वो। भांचा सुतत हे। उंडल उंडल के सुतत होही। मैं तो तोला पहिली च ले बताए रहेंव वो। मिठात हे वो। बने चुट ले लागे हे। मोरो बर मचा देना त एको कन, दादा कतका कन ला, अउ देवा वो। ये दाई कतके कन ला खाबे त तोर पेट ला धोबी धोए हे का वो? ये दादा, ये धर, ये ले ना वो, ओतके कन ला, अउ देव भात। ये दादा, मिठात हे बने। ले लाइट ला जलात हंव। हाँ, भांचा ल जाग जाही कथस। हाँ, नहीं बारा ले चल। चुट ले लागे हे ना? मन तन दे के रांधे हों, ईमान से। अब्बड़े दिन म खाही रे, अइसे कहिके। बने मिठावत हे ना? सब चीज बढ़िया हे। अई, ले त लाइट ला बारत हंव। नहीं बारो? हाँ, ये त, अउ देवा वो। ये दाई, कतका कन ला खाबे ते तोर पेट ला धोबी धोए हे का वो? अई? हो गे? ले त जल्दी कन खा। पानी दंव वो? अई? ये दाई। ये ले। भांचा सुतत हे ना? मिठाइस बने वो। आई, जीव ह जुड़ा गे। आई, मंतन दे के रांधे रहेंव घलो, वो सुक्खा बनाए हस। मैं, ले, अतके कन ला बचाए, मैं खाहूँ। ले, लाइट ला बारत हस? नहीं बारा? हाँ, ले, ठीक, चल, ठीक हे। ले, भांचा ल जाग जाही कहिथस का वो? हाँ, ले, जा, सुतबे जा। ये बाबा, ये दादा। हेलो। ये भांचा के मुड़ तो ये तहाँ रहिस गा। अच्छा, लइका आदमी घुंडल घुंडल के सुतत हे। अभी तो पक्का हे, ये अब नहीं उठे भांचा। आहूँ वो एको कौरा दाई, हाय। कइसे 12 बजे? दादा? मतंग फटकाराथे। ये दाई। यदि मैं देखा तो कब उठाही, कब उठाही। चल, दे, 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 चल, दे। फेर कइसे आ गे वो? फेर आ गे हो? हाँ? तो अउ कब आ रहे हो? भाई, कइसे नहीं आ रहे हो? कतेक बेर आ रहे हो? ये दादा। देख, ये मजाक के समय नहीं, एक तो भूख वैसे साले पेट। ये का मजाक कथा तई? ये का पेट ले खवालता मजाक बने मिठा दे के हम तो हाँ केहे हस, आई, अउ कते कन खाबे, अउ दे ऐसे केहे हस, आई, अउ सब दिया ल बारम केहे त नहीं केहे हस। अभी के खा के गया, ते कन मजा है, तेला मैं खात हूँ। ई ला कथे ठार लबारी। ये दादा। तो मैं कतेक बेर खा कइसे नहीं खाए हस वो? दिमाग खराब करथस। देख, दिमाग खराब कर देता है। एक तो साले भूख के मर दिमाग खराब हो गया। भूख के मारे दिमाग आके पेट ले खा दे, से कल बचा है, तेल खा था। मैं हा कतेक बेर खाए कइसे नहीं खाए हस? और कतेक फुट आँखी में देखे हस मोला खा। आँखी के नाम लेबे। आए हस, उठाए हस, तोला जगाए हस। मैं अभी आत हूँ भाई, तो विश्वास तो कर। मैं नहीं विश्वास करूँ, कइसे दिमाग के आदमी है कहता हूँ। पेट पेट ले खाए, मर जात हस खाए बर हूँ। देख, एक तो इसने भूख के मोर दिमाग खराब हो गया, लगाहूँ झापड़। चुपचाप निकल, खड़े दे। मोला लगाहूँ कथे डौका, त डौका से मुरकेट वहाँ देखत रहिबे। फुलझर राज के डौका है, तोर बार राज के डौका है। लबारी काबर मारत? चुप, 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 हाथ। दिमाग क्या साले कतेक सौ से लेके आ रहे सिगार साग। सौ से लेके। एक जगह पोट पोट ले खा दे। मोला मारे ल फंसाते हम। दिमाग खराब करके, ईमान ए, दिमाग खराब रख। ईमान से मैं तोला दे हूँ। हाँ। आधा रात के उठ ना खाबे, उठ ना खाबे। बने मिठात हे। अउ भात लेबे। अउ साग लेबे। तन मन करके रांधो। भांचा सुतत हे। दिया ला बारो, उहू के दे साले रजा। अच्छा ये बता, काय? मैं तोर जगह आज तक कभू लबारी मारे हूँ? लबारी तो नहीं मारे हते हैं। तो तोला कइसे विश्वास नहीं होते मोर बात में? ये दादा, त रात वो, मैं तो तोला जगाए हाँ कहत हूँ, तो हमर घर में तीन झन हवन। तैं हस, मैं भांचा हरे। हाँ। ए बाबा, भांचा ल जगा दे तो। तो मोर गोड़ ला झिकबे केहे तो वो डहर सुते रहे से लटके। तो मैं तो ये डहर रहे वो। मैं मर गया दाई। भांचा वो डहर रही। आई तो ओकर गोड़ ही रहला मेरी से। त? मैं तो गोड़ ला झिके हाँ तोर गोड़े ए की। भगवान। अंधियार में उगरे पाए के लाइट ला बारों का तो हूँ हूँ का। तो मैं हूँ हूँ के हो। हाँ, वो तो भांचा ला जाग यही तो नहीं गोठिया वो तो कहा था मैं। हाथ रे पकली। कम से कम मनखे के आवाज ला पहचान। आवाज ला, तो वो कहाँ गोठिया इतने मावो? हाँ, हाँ, ऊंच, हाँ, ले ऐसे करत रहा। मैं तो कराहूँ तो हूँ हूँ कहूँ। नहीं तो वहाँ मैं जाग जाही भांचा तो ओकरे पास नहीं गोठिया हे भगवान, घर तो बोड़े दे। ऐसने, ऐसने वो करही। एक तो अतके दिन की इच्छा रही खाए के। तनी हेलो। खोरापाली के रहने वाले शिव प्रसाद भाई के तरफ से हमें 20 रुपया पुरस्कार मिले हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों साहिबानों को तहे दिल से शुक्रिया अदा करता। भांचा ला मैं धरहूँ। काला मरद ला मारबे पता नहीं। भांचा है तो भांचा देखत रही अभी के मारहा रहा बटे रहा। थूक लगा ले, थूक, थूक हाथ में। अब मैं जात हूँ मामा। ए, भांचा, मैं धरूँ, धरूँ। भांचा, ओ, भांचा हो, ए, मैं जात मोला मारबे, मैं तोर भांचा हरव। साले शिकार सागो खा दे, मार में खा दे। ये दाई तोला लाग दिस का, त तैं सब बगल में नहीं रहते वो। बगल में कहीं रहूं, ऐसे पोटा के रहता हूँ। आई, बगल में रही। काय हे? अउ हैं? काय हे करत हस? आधा रात के जाथे अउ मोर गोला, "उठ ना खाबे, उठ ना खाबे।" मैं कहत हूँ, "ये बाबा कोन हे रे?" हैं? अउ बला के अउ कुकरी साग रांधे, हैं? अउ हमर घर में 4 दिन होगे हड़िया नहीं चढ़े, 4 दिन होगे भूख प्यास में मरत हन, हैं? रातो भांचा, हैं? मैं हरा कहिते बताते नहीं। त मैं कहते त मोला देते। आदमी ला ठग के सुतात हे, चबक चबक के सुतात हे, हैं? अउ आधा रात के जाके का लगा, कपिल धर भांचा। हाँ। मामी, मैं हरों। कपिल धर भांचा होते, वो बांट के एक दूधी फूट खाते हैं, तो बोला, का देखा था रे? हाँ, तो साग ला मैं खाएँव, मार ला तैं। अउ धरबे आ, भांचा सुतत हे। अब वो तो तें बगल में रे, मैं तोरे से हाँ, वो का कहत हे? भांचा सुतत हे। तन मन गन के रांधे हँव वो। दिया ला बारों, उहू के नहीं। तोर चलते हाँ। का चलते मोर? तोर चलते। मैं का करे हँव? दारू ला मत पियो कबे त मानस नहीं। पी दे हस, तो छेतका होके सुत दे हस। कहाँ पिए हँव वो? कहाँ पिए हँव? पिए हँव का? एक कनी पिए हँव भाई। दारू मन मउहा, हाँ, अच्छा नो हे जाने, शराब हा। ले रे भाई। हेलो, झिलमिल, झिलमिल जय के तरफ से हमें 50 रुपए पुरस्कार में दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों साहिबानों को तहे दिल से शुक्रिया अदा करता। आ मामा। का होगे? अबे हमर घर। तुम्हर घर जाहूँ? हाँ, खाए हो तेला जल्दी हो जी। कते खाए हे तेला देबे? जले घाम म नमक छिड़कन जा। कोन जाने खेत के, चा कहाँ के? अउ भात लेबे? तोर मुड़ी लेबे। अउ साग लेबे? ये कैसे आदमी हे वो? भांचा सुतत हे। नहीं बे। दिया ला बारों, उहू के नहीं। तोर मुड़ी कहि दे, उहू करत। ले हो, आज के बाद मैं दारू मन मउहा नी पियँव। दारू मन मउहा नी पियस, तब रांध, रांध। अब देख, शौक से देख तो तें बनाए रहे। कतेक प्यार से मोर बर खाना बनाए रहे। ओला खा नहीं सकेंव अउ भांचा ह खा दिस। हे भगवान, ये साला ये दारू मन मउहा चक्कर में भांचा कैसे? आज के बाद नहीं पियँव, वो तो वचन देवत हँव ना भैया। रात में सुत गेंव देसी मार के, सुनत हस वो? रात के मैं सुत गेंव देसी मार के, होश नइये काहीं मोला नशा बढ़ गे, वो गोरी नशा बढ़ गे। चाट ले राजा लींबू चाट ले, पौआ उतारा मार ले। लींबू चाट ले राजा लींबू चाट ले, बड़े पौआ उतारा मार ले। रात के मैं सुत गेंव देसी मार के, रात के मैं सुत गेंव देसी मार के, होश नइये काहीं मोला नशा बढ़ गे, वो गोरी नशा बढ़ गे। लींबू चाट ले राजा लींबू चाट ले, बड़े पौआ उतारा मार ले। ऐसा का? ले राजा लींबू चाट ले, बड़े पौआ उतारा। कुकरी ला रांध गोली चखना मा वो, हाथ में हखावा नहीं मखना मा वो। एक करो, आज है। कुकरी ला रांध गोरी चखना मा वो, हाथ में हखावा नहीं मखना मा वो। दारू पिए के लाइसेंस दे हे हमर सरकार, दारू पिए के लाइसेंस दे हे हमर सरकार। जी भर के पियन देना हवे रे जुगाड़, गोरी हवे रे जुगाड़। चाट ले राजा लींबू चाट ले, अरे पौआ उतारा मार ले। नहीं, नहीं, नहीं। लींबू चाट ले राजा लींबू चाट ले, अरे पौआ उतारा मार ले। आओ, नहीं पियो भाई।